हर हर महादेव, घर घर महादेव। मैं ईश्वर श्री गुरु जी के चरणों में प्रणाम करती हूँ। मैया भवानी जी के चरणों में प्रणाम करती हूँ। सभी देवी देवता के चरणों में प्रणाम करती हूँ। मेरा प्रणाम स्वीकार कीजिए श्री गुरु। देखिए गुरु भाई बहन, एक बहुत ही सुंदर भजन सुनाने जा रही हूँ। एक दुखिया भिखारिन बूढ़ी माँ की कि बूढ़ी माँ देखिए क्या कहती हैं। आइए सुनते हैं भजन के माध्यम से। शिव के मंदिरवा में जाई के शिष्या भिखारिन रोए हो। शिव के मंदिरवा में जाई के शिष्या भिखारिन रोए हो। शिव गुरु कैसे करी हम तो हर चर्चा, दुखिया भिखारी हई हो। शिव गुरु कैसे करी तो हर चर्चावा, हम दुखिया भिखारी हई हो। शिव के मंदिरवा में जाई के शिष्या भिखारी ने रोए हो। शिव गुरु कैसे करी तो हर चर्चावा, हम दुखिया भिखारीन हई हो। नाही घर बाटे गेहुआ, न हमरे घर चाउर बाटे हो। नाही घर बाटे हमरे गेहुआ, न हमरे घर चाउर बाटे हो। गुरुजी मटिए का भोगिया लगाइब, दुखिया भिखारीन हई हो। गुरुजी मटिए के भोगिया लगाइब, दुखिया भिखारीन हई हो। शिव जी के जाए के मंदिरवा में शिष्या भिखारी ने रोए हो। गुरुजी कैसे करी तो हर चर्चावा, हम दुखिया भिखारीन हई हो। गुरुजी कैसे करी हम चर्चावा, अरे दुखिया भिखारीन हई हो। नाही बाटे हमरे घर घियुआ, नाही गंगा जल बाटे हो। गुरुजी आंसू ऐसे चरण धोइब, हम दुखिया भिखारीन हई हो। गुरुजी आंसू ऐसे चरण धोइब, हम दुखिया भिखारीन हई हो। शिव के मंदिरवा में जाए के शिष्या भिखारी ने रोए हो। गुरुजी कैसे करी तो हर चर्चावा, हम दुखिया भिखारीन हई हो। गुरुजी कैसे करी तो हर चर्चावा, हम दुखिया भिखारीन हई हो। केहू नहीं बुझे मोर दुखवा, के करे सहारे जी हो। केहू नहीं बुझे मोर दुखवा, हम के करे सहारे जी हो। गुरुजी रख लेता अपने चरनिया, हम दुखिया भिखारीन हई हो। गुरुजी रख लेता अपने चरनिया, हम दुखिया भिखारीन हई हो। गुरुजी रख लेता अपने चरनिया, हम दुखिया भिखारीन हई हो। अरे बिलखे बिलखे रोए शिष्या, अके करी दुआरी जाई हो। अरे बिलखी बिलखी रोए शिष्या, अरे के करी दुआरी जाई हो।
गुरु जी रख लेता अपनी सरनिया, हम दुखिया भिखारी हई हो। अरे चुप रहा शिशिया, नया नया सो पोछ ले तू हो। शिशिया हम रखबे अपने चरनिया में, सब दुख दूर हुई है हो। शिशिया हम रखबे अपनी चरनिया में, सब दुख दूर हुई है हो। शिव के मंदिरवा में जाए के शिशिया भिखारी ने रोए हो। गुरुजी आइल बाटी तो हरी सरनिया, हम शिशिया भिखारी हई हो। गुरुजी आइल बाटी तो हरी सरनिया, हम शिशिया भिखारी हई हो। नमः शिवाय। देखिए गुरु भाई बहन, ये भजन पसंद आया हो तो मेरे वीडियो को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब कर लें, कि जो भी गीत गाना भजन हम डालें आपके पास पहुंचता रहे, देखते रहे, सुनते रहें। महादेव गुरु से दया लेते रहे गुरु भाई बहन। कैसे कि महादेव गुरु से जुड़ने के लिए भाई बहन आप देखते रहें, हम सुनाते रहें, आप सुनते रहें, मैं सुनाती रहूं। गुरु भाई बहन आप ही लोग के प्यार दुलार से हमें आगे बढ़ना है। गुरु भाई बहन